अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari। म्यूजिक बाय सौरभ इस्माइल। डीजे हर्षदीप मुना कुछ ना पकड़े हमर मन सहरी बहरी हर के खींचे हमरा अचारा के कोर लगे कि साथ फाट जाई रे। हाँ हाँ पातर चितर पियो बाटे मोर लगे कि ढोर चट जाई रे। डीजे काट जाई रे एगो हर्षदीप लगे कि गाल काट जाई रे। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लगे कि गाल काट नाम एकर हवे सौरभ सवरिया खत्म बाटे किली एकर पपड़े के मड़िया खत्म बाटे किली एकर पपड़े के मड़िया नाम एकर हवे सौरभ सवरिया खत्म बाटे किली एकर पपड़े के मड़िया एहो सुपर सौरभ तो हतनियावा संगहि में सुजीत बाबू के बोलावा रंगली हनी हाथ अपन ठोर लगे कि गाल काट जाई रे। हाँ हाँ फाटो चितर पियो बाटे मोर लगे कि गाल काट जाई रे। नया लोहराइल बानी सुनो सखी कनिया भर के हिलावे हमरा ढोड़िया से पनिया एगो मिलल बा भातार सखी तोर लगे कि गोरे चाट जाई रे। फाटो चितर पियो बाटे मोर लगे कि गाल काट जाई रे। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।